जमा समले विकास यहाँ आम जिमु झरणा बुला आसीचु बेसी लहरे दौचे बाकी झरणा टिके टिके है तुमको टिके देखामे झरणा हिसाब जाऊे हाथी मान पानी पीबार जगह है तो आगे देखामे विकास दादा चगुजन मुई भी चगुचे बुल्ला এটা দেখো এটিটা এই যে বুঝে এটা আমার সসি তো সসি বিপদ সসি গতি এটা আমার জিরা হাতি রতন দা সমীর দা বলা যে আর কি হ্যালো চলো মাকড় লেখান চবুছ ଆଉ ଏଇଟା ରଞ୍ଜିତା କାଲୁ କିଛି କହ ରଞ୍ଜିତା କାଲୁ ଆଜିର କେନ୍ତା କେନ୍ତା ଲାଗୁଛେ ବହୁତ ବଢିଆ ଲାଗୁଛେ ପୁରା ନେଚୁରାଲ ଜାଗା ଏ ଯଦି କେବେ ଫ୍ରି ହେଲା ତ ଦେଖି ଜରୁର ଆସିବ ଆମର ସମ୍ବଲପୁରକେ ଦେଖି ଆସିବ ଏଇଟା କାଲୁ ଆମର ସହିତ କହିଛ ଆଉ ବହୁତ ଲୋକ ବହୁତ ଉପରକେ ଯାଉଛନ୍ ବାକି ଆମେ ଖାବାରକେ ସବୁ ଚେଷ୍ଟା କର୍ମା बाकी इन सब अजन सेठारू देखिए यहाँ विजय तो आलू न अधा दूर के केते लोग ऊपर के चौकीजन देखी पार देव बाकी विकास दादा केन्ता पलौजन देखिए